जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं अभी ब्लॉग के शुरुआत करत हूँ और वही दुकान में हूँ। और अभी दुकान में बहुत सारा सामान कुछ कुछ लाइस संगवारी हो, तो थोड़ा सा दुकान है ना एती ओती लागत है, मतलब जमाना है मतलब। फिर बहुत सारा अभी बर्तन भी रखा है और धोना भी है, मतलब काम है बहुत सारा। विभू बहुत परेशान करत रहिसे, तो मैं ब्लॉग के शुरुआत ही नहीं करे रहे ना, वीडियो बना ही नहीं रही हूँ। और अभी थोड़ा दादी के पास ओदे खिलावत दादी है, है ना। और यहाँ पे हमर दुकान में आए संगवारी हो, आसपास के हो ते मन जरूर आओ, है ना। गाड़ी सजाए के सामान, दूल्हा गाड़ी, मतलब पूरा सेट लाए हवय। यहाँ पे गुलाब गुलाब, है ना। तो आप मन आसपास के होहू और एरिया के जरूर से आहू हमर दुकान। और दिखात हूँ मैं, हाँ। और देखो, यहाँ पास लगे हे, टंगे हे ना, उल्टा हवय, दूल्हा गाड़ी वाला हरे संगवारी हो। और यहाँ पास से गुलाब गुलाब लगे हवय, लाए हवय जाली वाली गाड़ी सजाए के। और यहाँ ते सामान ला हे, अभी चाइस हवय सामान मन ह। और अभी ही तुरंत बेचा गे एक ठो चूड़ी, ये वाला चूड़ी है, अच्छा दिखत, कटिंग चूड़ी हरे संगवारी हो, बताहू कमेंट में कैसे लगत हवय। अरे बहुत सुंदर है। रुमाल ला सबो रख दे। का चूड़ी? ये है ना, चार पाँच। ले जा। और ये अपन दुकान ले जाए बर भी है, का का कुछ कुछ सामान लाई जावे, वहाँ पास ले जाए बर। और नैपकिन वगैरह भी यहाँ भी। कौन सा वाला ले हैं? तो सामान वामान ला के जात हे, अब जमाना है। यहाँ देखो, यहाँ पास रखा है पूरा सामान मन। एमा? हाँ, एमा ला सब एक जगह रख दे। अच्छा, इसमें कार्टून में खाली कार्टून में रख दे सब। तो ये सब के देख, किसने देख देख के रेट लिख ले, बिल हवे, कहाँ बिल दे में रखे हैं, मत दे। हाँ। और यहाँ पास चोकर हवे, चोकर ला हे, देखो, है ना, ऐसे कम रेट वाले ला हे संगवारी हो, ज़्यादा हैवी तो यहाँ बिके नहीं, गांव एरिया है तो। ये दे, मल्टी कलर में भी बहुत सुंदर दिखत है। और ये वाला गोल्डन कलर, ये देखो, मस्त लगत है भी है गोल्डन कलर में। और ये वाला भी सेम हवे, दो दो पीस ला हे बस, ये गोल्डन। तो ये मन ला जमाना है, मोला ला के तो रखिस हवय ह, है ना। यहाँ पास बिल will में रखा है, सब ला मिलाना है, जमाना है, बहुत सारा काम है। और यहाँ पास 20 रुपये वाला कंगन है। और एती विभू ल खिलात दादी है। बेंदरू परेशान करत हे, एकदरी खेलथे ते ह, है ना? तो चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो, है ना? तो देख डरिस मम्मी ले, देख डरिस कैसे करत हे। एक कन खेलना जी, एक कन। संगवारी हो, अभी शाम के 7 बजत हे, देखो, है ना। आज मैं दिन भर इतना बिजी रहे हूँ कि मोर काम नहीं होय, मैं ढंग से मैं ब्लॉग शूट नहीं कर पाए हूँ संगवारी हो। मतलब वीडियो तो शूट करे ही नहीं हूँ, कारण कि मैं कस्टमर ला हैंडल करते हो कि वीडियो बनाते हो, मतलब कुछ भी नहीं करे हूँ। और अभी बनात हो, देखो अभी चाय, एकदम थकावट लागत संगवारी हो, तो पापा अउ मोर बर बनात हवे चाय, है ना। अब चाय पिए के मन नहीं लागत हवे, ओका बोलथे ना, हे चुनाव में ना सोन पापड़ी दे रहिस हवे, त सोन पापड़ी खोल के खाओ ना, भूख के मारे एकदम जल्दी जल्दी उही ल खा देहूँ, त अब चाय पियासी भी नहीं आत, बन बस जैसे लागत हवे, है ना। कोई बात नहीं, पापा आही त पी दिही, लेकिन ओतक ला वो भी नहीं पिया, थोड़ा सा पीथे। तो संगवारी हो, आज ना मोर दुकान में सामान लाइस, जैसे कि आप मन देखे हवा, त ना बहुत सारा रहिस हवय, और जमात जमात मोर कस्टमर मन भी आत गिस, आत गिस हवय। तो एकदम हरारत के मारे ना ही, मतलब मोर एक ठो काम बस नहीं होय संगवारी, सब चीज़ काम हो गिस हे, झाड़ू पोछा, खाना पीना, सब झन खा पी डले रहे हन। बस असली चीज़ जो कि बर्तन धोना, है ना, वही बस काम नहीं होय हवय। तो मैं दुकान ही में रहे हूँ, बिजी रहे हूँ, तो ओला कौन करही? वो जैसे कि आप मन ला पता भी है कि घर में कोई नहीं है, मैं अकेला हूँ, दादी हवय। तो दादी भी दुकान देखत रहिस हवय, अपन किराना दुकान ला, है ना। और का बोलथे, मैं हा फैंसी स्टोर चल दे रहे हूँ, और ऊपर से विभू हा बहुत ज़्यादा रोवत रहिस संगवारी हो, बहुत ज़्यादा वाला रोवत रहिस आज, है ना। थोड़ा सा वो सर्दी जुकाम हे त बहुत परेशान करे, अभी भी परेशान करत रहिस, फिर भी दादी ह किसनो करके धर वो एला कि छोड़ के आए हूँ दादी के पास तो, है ना। तो अभी संगवारी हो चाय पीहूँ, ओकर बाद चावल वाला बांगा में देखो चावल भी बचे हवय, तो का बोलथे ना खाना बनाहूँ, फिर से खाना वाना बनाए लागी। तो पापा गे हे आज मार्केट सब्जी लाए बर, और अभी थोड़ा सा कस्टमर कम होइस हवय, तो मैं अपन दुकान से घर आए हूँ किचन में। काबर मोर घर और दुकान तो लगे संगवारी हो, एदे आना जाना कर लेता हूँ, कस्टमर नहीं रहे तो बूता काम सब हो जाथे। लेकिन आज थोड़ा सा ज़्यादा बिजी रहे हूँ, सामान लाइस तेल जमात रहे हूँ, प्लस कस्टमर हैंडल करत रहे हूँ, फिर बाबू रो रो के सो गे, पापा पकड़े रहिस तो फिर पापा मार्केट गिस हवय, मार्केट से आही ना, ओकर बाद फिर से खाना वाना बनाए के तैयारी करूँगा, का सब्जी बनही तो, है ना। तो बाजार के दिन तो कुछ स्पेशल बनथे संगवारी हो, है ना, सबके घर। तो आप मन समझ सकते हो का स्पेशल बनही, है ना, बताना कमेंट करके। तो संगवारी हो, चलो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। अब मैं है ना चाय तो नहीं पिया हूँ, चाय बंद कर देता हूँ फिलहाल, पिए के मन नहीं होवत हे, अब बना डले हूँ, लेकिन बताया ना मीठा चीज़ खाए हूँ सोन पापड़ी, ओकर बाद चाय नहीं पिया है तो नहीं पिया, है ना। तो अब मैं हा सीधा बर्तन ला धोए ल बैठूँ, जब तक सब्जी आत ले बर्तन ला धो देता हूँ। काबर कि देखो बहुत सारा बर्तन भी कुढ़ा है मोर पास, मतलब धोए लागी। हारे पोछा ओछा लगा हूँ, पूरा सब तरफ ला क्लीन करे हूँ। वो उधर दिखत ना सामने चप्पल वाला, जूता वाला, इतना सारा चप्पल जूता है संगवारी हो कि साफ करत ले हालत खराब हो जाथे। फिर भी साफ करे हूँ, बहुत सारा चीज़ ला मेर के हटाए हूँ, कचड़ा कारी जैसे रिहिस तेला दोपहर में। तो फिर विभू एकदम ज़्यादा रोए लगे, ओकर बाद पोछा ओछा करके ऊपर चढ़ गए। ऊपर चढ़े के बाद वो सुला हूँ, नहीं सोइस हवय। अपन दुकान के सामान भी आ गए, तब तक ओकर पापा सामान ला दिस, तब से मैं हा 2:30-3 बजे दुकान में हूँ, तो अभी 7 बजने वाले संगवारी हो, अभी घर आत हूँ, है ना, 7 बजे, मतलब फुल ड्यूटी हो गया आज तो। तो चलो संगवारी हो, इतना बर्तन वर्तन ला धो के ना मिलता हूँ अपन से, है ना। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। एती दादी है ना, विभू ल खिलात हे, खिलावत हे, मैं चुपचाप देखावत हूँ, है ना। देखी तो रोही फिर, देखो दे, देखो, दादी खिलावत हे, दादी है ना, विभू ल खिलावत हे, मैं चुपचाप देखात हूँ आप मन ला। चुपचाप देखात हूँ। तो ओती सामान भी देवत हे और खिलावत भी हे, तो बहुत परेशानी होथे संगवारी हो। लइका मन ला पकड़ना, दुकान संभालना, घर संभालना, है ना, ऐसे में परेशान हो जाता हूँ। और पापा भी आ गए सब्जी लेके, आ दे, देखो सब्जी आ गए, सब्जी मस्त दिखत सब्जी मन ह एक नंबर। लेकिन फिलहाल अभी खोलो नहीं, जब खोलहूँ तो देखाहूँ, काबर कि खोलबे ना तो पूरा अतका दूर फैले रही, है ना। अउ एदे काला वाला झिल्ली में पड़ोसिन दीदी करा ना ये मांगे रहे हूँ भाजी, तो भाजी के खोइला दे हवय दे, चनौरी भाजी मांगे रहे हूँ ता, है ना। तो चलो ब्लॉग में बने रहो, एला कंटिन्यू करके मिलता हूँ। संगवारी हो, देखो वो विभू निकल के आवत है, मैं ब्लॉगिंग करत रहे तेल सुन रही, तो वहाँ धावत है एकदम जल्दी जल्दी, है ना। आ जा, आ जा। अब एती एकर भैया उठ गए हवय, लेकिन मोल कोई लाए जाही तो उठ के आहूँ कहिके। ए देखो, ये फुल सोए हवय संगवारी हो दिन भर। ये मोर बेटू तो फुल सोए जी। कैसन सोवत हस बेटा? वो दादा दादा के चिल्लावत हवय, अपन दादा ल सुनिस त। इसने करथे संगवारी, सो के उठथे ना, तन मोर दादा ह, ने दादी ह, ने मम्मी ह, ने पापा, कोई भी उठाही त उठूं करके ना चुप सुते रथे मिटका के, है ना? कैसे? कोन उठाही त उठबे? बता ना, बता ना। उठ सोना बेटा, उठ सोना बेटा, उठ बेटा, उठ ना जी। दादा खउआ लाए बाजार ले, हमन खाबो भी दुनो तोला नहीं दन जा। ठीक है, हैं? उठ ना। संगवारी हो, देखो यहाँ पास मोर पति हेल्प करत हवय। ये देख, है ना, हेल्प नहीं करत भैया, एकरे डिमांड में मोर कुछ आज डिमांड करे बहुत बड़े वाला, है ना। आगे ब्लॉग में बने रहो, आप मन ला पता चल जाही मैं काय बनाने वाला हूँ। देखो, प्याज कट करत हवय, एला मैं काम दे हवं, ऐसे करबे कहिके ना जी, हैं? देख कतना खुश हवय, ऐसे बनाही रे कहिके। एती दादी ह विभू ल खिलावत हे। अउ सब्जी लाए पापा ते मन ला जतनत हे, आज मेथी पत्ता, धनिया पत्ता, हरा मिर्ची, अउ विभू बर सिरप लाए हवय, है ना, विभू के पापा ह। ऐसे, ऐसे। अउ दादी ओला जोरे बर सिखावत हे, सेमी उलट देता। हाँ, इसने जोरथे बेटा। सीखे रहा, तोर बड़े भाई बिल्कुल नहीं सीखे। दादी। देख ना, अपन बिछलथे वो। मैं बिछलथे, अपना बिछलथे। सब बोल काटा। हाँ। दादी ल एकदम पहचानथे संगवारी हो, दिन भर ओकरे करा चटके रहिथे ना दुकान में, त एकदम जानथे वहाँ दे दादी आवत तेती जात हे। हाँ, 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 बेंदरू। तो चलो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, मैं आज बनाए हूँ फर्स्ट बार, देखो, है ना, आज मैं फर्स्ट टाइम बनाए हूँ संगवारी हो लाइफ में बिरयानी, है ना। और भी बनाए हूँ मोर पति के बहुत ज़्यादा डिमांड में, है ना। तो एला बिरयानी खाए बहुत अच्छा रहिस हे, तो मैं फर्स्ट बार बनाए हूँ। पता नहीं पापा वो मन खाही तब बताही, है ना। तो पूछ के तो बताहूँ आप मन ला कि कैसे बने हैं। और देखे में तो बहुत अच्छा दिखा संगवारी हो, देखो एदे, है ना। तो चलो संगवारी हो, अब एले बन के दादी बर निकालत हूँ, काबर कि रात भी बहुत हो गए ना, आज बहुत ज्यादा थक भी गए हूँ, लेकिन बनाए बोलिस तो चल रे भैया, आज तो बनाना है करके। अचानक से चावल लाई संगवारी, कुछ भी सामान नहीं रहिस हवय, मतलब बिरयानी बनाए के, तो सब ला लाई हवय जाके 8 बजे रात के, तेकर कारण अभी 9:30 बजे थे, मैं खाना निकालत हूँ। तो चलो ब्लॉग संगवारी हो, देखो, ये है ना, बाबू खात ले थक गे, है ना, मतलब एकर पैर हाथ दर्द करत होय हाथ हवे। अउ पापा कैसे लागत हे? मैं पहली बार बनाए हूँ संगवारी हो, है ना। बहुत अच्छा बने हे। तो देखो, पापा बतात हे बहुत अच्छा बने कहिके। अउ एती दादी खा डलिस। कैसना लागे दादी तोला? बढ़िया। बढ़िया है। दूसरा दिन हो। दादी मस्त खाइस हवय, अउ अच्छा लागत हवय खात हे, है ना। एती पापा खात हे, अउ ए हा, अउ विभू अउ मैं बचे हन संगवारी हो अभी। लेकिन हमन हा माँ मन ला सब झन ला बहुत मिस करत हन, काबर कि बहुत सारा मात्रा में बने हे। यहाँ देखो, अतका ला हमन तो अतना आसानी से खतम नहीं कर सकन। ये सुबह तक पूरही संगवारी हो बिरयानी ह, है ना। तो कोई बात नहीं, मोर पति ह खा लिही सुबह शाम, अउ पापा ह, दादी ह सुबह का ना, एमन नाश्ता करही, है ना। चलो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग ले यहीं तक रखथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। काबर कि खाना पीना खाबो, 10 बजत संगवारी हो रात के अभी, है ना, बहुत ज़्यादा लेट हो गया है। देखो 10 बजत हे और थकावट भी लगत ना, तो खाना पीना खा के आराम करबो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छा लगे तो वीडियो ला लाइक कर दो, है ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये देखो, एकर भोजन पानी निकल गे, लेकिन विभू आवत हे, नहीं बेटू?